अगर आप भी चाहते हैं कि आसिया म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। के तो सब लोग जानेला, सन कॉलेज खोपड़ी त दुनाली तानेला। दू चार गो लइका लेके आईनी, एक जनी बोललस त मार करवैनी। ज्यादा जदी बोलबे त मुंह क दे बंद। तोहरा के देखी के रावतगंज हिलल, ऐसन माल कौनो जिला में ना मिलल। हृदय कमलेश के लिहजनी हल्का, मार दी है गोली ता फेंक दे बुलाल का।